जोरदार ताली बजा। ला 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 ला। ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शंकर जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी ल उघारत हन, हम कहाँ के बर बिहाव करबो? हमर कर फूटी कौड़ी नइ हे। अब बर बिहाव नइ करो कहिथे। देवता मन ल बड़ सजा हो गे गा। देवता मन कथे, ये बर बिहाव नइ करही त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, त हमन ल मारही त कइसे करबो? हमन दार चाउर करबो कहिके, शादी खर्चा ल उठाबो कहिके। कइसे? स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सब के यह रीति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी देवता मन कहे लगे, देवता मन कथे, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं किहिस गा। शंकर जी कथे, खर्चा ल तुमन करहू त मउर बांधे बर मोला का हे यार, मैं बांध दूं, त मैं एके झन मउर ल बांध के किंजरत रहूं जी? अरे ओकर बर कन्या चाहिए। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, माता सती अग्निकुंड में जलत रहिस ना, तब मोला वरदान मांगे हे। कइसे? जनम जनम पद शिव अनुरागा। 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 महाराज, सती माता वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी फेर मिले कहिके, अउ मैं आशीर्वाद दे हों। उही सती माता जनम ले हे कहाँ? माता मैना के घर में। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमाचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, जे धर्म माड़ू रथे, अड़े रथे, ओकरे नाम हिमाचल हे। कइसे? एक जनम में अहंकारी पिता घर जनम ले लिस सती ह। हाँ, एकर सेती अहंकार में मर गे। भाई, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा मन बने नइ रही त लइका बने होही? अब गाय ह बलही हे त लइका टिकली नइ होही, बछरू ह। वो कहावत हे, गाय ह बलही रथे, लइका टिकली होबे करथे, बहिनी कहात रथे। अउ दई ददा अहंकारी हे त एको कनी तो अहंकार हो लइका में आही का? सती म घलोक अहंकार आ गे। अइसने कथा चलत रहिस ते में सुने ल गिस गा। शंकर जी खाल्हे में बइठ गे, आगू म कुंभज ऋषि। सती माता कथे, सरी कथा ल जानथे, ओ खाल्हे में बइठे हे। ओ डढ़ियारा ह का कथा कही किहिस? ओ नइ सुनिस कथा माता। उहाँ ले आत रहिन त भगवान ल पाँव परिस, राम सरकार ल। हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा सुन के आत हूँ। सती कथे, जेला पाथस तेला पाँव परथस। एकरे सेती कथों मैं गांजा मांजा झन पिए कर कहे। गांजा ल पिए रही, जेला पाही तेला पाँव परही। अरे वो तो दशरथ के टूरा हे, वो अपन घरवाली ल खोजत हे। भगवान होतिस ते नइ जानतिस कहाँ ले गे, कोन ले गे तेला। अइसे किहिस गा। शंकर जी कथे, सती, तोर कथाच में ध्यान नइ रिहिस, अउ कथाच ल नइ सुने त भगवान ल काला जानबे। हम परीक्षा लेबो कहत भगवान के, देख अहंकार ही नइ हो। एकरे सेती, हाँ, ओकर जीवन समाप्त हो गे, अहंकार के सेती कथा नइ सुनिस, भगवान ल पहचाने नइ सकिस, अउ अहंकार के सेती पति घलोक अनादर कर दिस, हे नी? हम जाबो दई घर, वहाँ जग होथे, नइ जानबो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो त कथन, जा मर उधार किहिस। पति के बात नइ मानत त मर गिस, का होइस? जे जादा दई घर, दई घर कथे नी, वो नारी मरथे, मैं बता देत। जादा दई घर के अहंकार मत करो, तुमन ला कहत। सती असन मर गे त हमर तुंहर के का ठिकाना हे? हव, हर बात में दई घर के नाम नइ लेना चाहिए। कई झन के आदत रथे, कहीं गोठियाबे, वाह, हमर माँ घर यार। तोरेच माँ घर हे दुनिया में, तहन अउ काकरो माँ नहीं हे। दई ददा के सब कन्यादान हो गे, ओकर बोझा ल उतर गे ते। साल भर में ओ तीजा लेग गे, लेग गे। अउ नी लेगही नी, तभो 2 साल ले लॉकडाउन हो गे, कोनो नी लेगिस तीजा। कोन मार खाए बर तीजा ले बर आही? वो तो पुलिस वाला मन लउठी धर के गेट में खड़े। नी लेगिन त बनिस नहीं कथे। नी आन बहिनी, वहाँ मारत हे कथे रे पुलिस वाला। एसो नी सकन। लॉकडाउन खोलही तहन तो लुगरा कपड़ा ल अमरा देबो कही। कई झन नी गे। घर ले निकलना बाहर हे, कहाँ तीजा जाबे ते? कइसे? तब चलिस नी, गरीब घर के बेटी अमीर घर आथे, अउ अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, है ना? लेकिन पति के सम्मान ल रखना चाहिए। कई झन मन दईच घर के नाम, मान लो धान लुए ल गे, हंसिया नी चलही त अइसे खड़े हो जाथे। अब्बड़ डेना पिरात या, त उहाँ नी लुवत रहे, तोर माँ घर लुआ न बहिनी जोरदार हंसिया हमर माँ घर ते, त ऊंचे नी लुते दुखही, इहाँ काबर आए? अब बासी खाए ल बइठ गे, अब बासी खाए ल बइठ गे, तब बांट बिराज के खाथे। कोनो चटनी ला दे दिस, त वो चटनी ल देखही त इसने हड़ही चटनी हे। हमर माँ चटनी डारे गलगला, एक्के घांव फोकला निकल जाथे। त ऊंचे वो बरनी मुड़ ल नी डारे रथे, काबर इहाँ ससुरार आए। हर बात में जे दई घर, दई घर कथे नी, हव, ओमे पति का अपमान होथे। अउ नी सके ते मन फदा भद देथे, जहू डहर रहे रबे कही। काबर तलाक हो, ओकरे सेती तलाक होथे। दई घर, दई घर कथस ते जा ऊंचे रबे, इहाँ तो तोला खाना दाना नी मिलत हे कही। कइसे? पति के सम्मान करो। तोर घर में का खाबे तेल कोनो जानत हे का? अब आजकल तो भूखमरी नहीं हे। अरे 1 रुपया में चौर मिलत, कोन भूख मरही जी? अब ओतका म आदमी शांति नहीं हे, तब कइसे करबे? कइसे? जादा पति का अपमान करथे, तब तलाक होथे। हाँ, एदे हफ्ता दिन होथे, पेपर में आ रहिस हे, ओकर घर वाली तलाक दे दिस। नावा नेवा नी आय रहा, शादी होइस ते तलाक होगे। पूछिस साहब ह, "किस लिए तलाक दे रहे हो?" कथे, "ये नहाय नहीं दुखही, नहाय नहीं ते बसौना ल कइसे करबो, हमन राखे रबो?" किस लिए तलाक? पेपर में लिखा रहा, पति के, यानी पत्नी के ना नहाने से पति नाराज, तलाक। वो नहाय नहीं कथे भाई। ओकरे पेपर में आ रहिस हे, हम पढ़े हन तब कहत हंव। एक घांव छोकरा मन नी नहाय त बात समझ आथे, माता मन नी नहाय त फेर गए। वो तो सरी बसौना ल खवात, दिखा दून पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगात हन, दुनिया के मन पाँव परथे, कहि के। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे हे ददा, एक गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, जय हो। स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, अउ शंकर जी ला आराधना करे लगे भोलेनाथ। मोला कब प्राप्त होबे कहिके आराधना करत हे, अउ पूजा पाठ करके वापस राजमहल आए लगे कुमारी। हाँ, तितुर गहान हे का? हाँ, लक्की तितुर गहान के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। पार्वती मैया वापस आत हे, अउ वापस आत हे तब राजमहल में हाँ, चपरासी मन अइसे भाला ल कटमट कर दे, टोपी लगाए, खाकी पहन, अउ भाला ल कटमट। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये तोरे, हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे। राजा राठी घर पूछे लाग। त पार्वती माता पिता बइठे, कोन? मैना अउ हिमांचल, सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े पिता देवता। हव। दई ददा सबले बड़े देवी देवता हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। भगवान असन माता पिता के आशीर्वाद लिस हे, अउ ओकर आशीर्वाद बिना ओकर काम पूरा नइ हो सके, त हमन नइ लेबो त हमर काम पूरा हो सकथे का? भगवान बताथे, भगवान ले बड़े पद हे ओह। माता पिता गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रणाम करना दाई ददा हो। त कहाँ पाबे, आजकल बड़ा गड़बड़ हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन माता मन दुख भोगत हे। एको सूजी त लगा देते ते बेटा, रात दिन खांसत हंव रे, रात भर में मर जाबे बा। बिहनिया ले घूमते हे, अभी साइकिल पंचर हे, ओकर बाई ल कहन दे, "चल ना जी, थोड़ा खूंटेरी से आए।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए।" बाई फरमाइश पूरा हो जाए, दई मर जाए त मर जाए। अइसनो बेटा हे, बतात। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बहू बेटा मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जानो दई ददा मन रोथे गा, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, आज तो मोला चाहा बर तरसा डारत हा। एकर ले तुम बिन बेटी बेटा के रहितेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नइ हो सके। कइसे? मैं नइ कहत गा, बाई के फरमाइश पूरा मत करो, वो तोर जीवन संगनी हे, ओकरो बात ल मानना जरूरी हे, लेकिन जियत हे तब तक तो दई के सेवा कर दे, तब ओतको नइ कर सके आदमी मन। अउ उसने मन अभी नवरात्रि में तपनी तपे सही भक्ति करे हो। हव, दे दई के सेवा नइ करते हे, वो ऐसे चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ गिन होही वहाँ। चलो बुलावा आए, हव, जा उड़न खटोला मारबे उधर। घर के माता तोला जनम दे, तेकर नइ हो सके, त ओ पथरा के देवी के होबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो दुर्गा तिरस्कार करथे बेटा, जे 9 महीना ल तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के पैदा करिस, अपन नी खा के तोल खवइस, कांचम सूत के तोल सुखम सुता दिस। कइसे? जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते सेवा नी कर सके, ते मैं 9 दिन बर आंव त मोर का सेवा करबे रे, गेट आउट उधर जा कहि देथे। हे नी? तब तो मरथे, तीर्थ यात्रा जाथे ते मन। तीर्थ यात्रा भगवान के नाम से जही ते मरही। अउ वैष्णो देवी जाथे त बस पलट जाथे, कतको मर गे। हे नी? हरिद्वार गायत्री जग में गिन एक साल, पूरा पंडाल में चपका के मर गे। जतमई घटा रानी सुने हो नी? हमर डहर कई ठन ट्रैक्टर सोझ उतर जाथे। दो कहा, "ते पिए हे त मोला अइसे अइसे करबे, हम सोझ उतरेंगे डोंगरी से," कहे। हव, वो देवी के दर्शन करे ल थोरे जाथे, उहाँ पिकनिक मनाए ल जाथे आदमी। देवी देवता के दरबार ल घलोक आजकल मजाक समझ गे हे गा, तब वो दुर्घटना होत हे, फालतू में नहीं। केदारनाथ में हे नी, वो होइस ते कारण का हे? सरकार के गलती रिहिस कथे। एक ठन देवी के आसन ल घुचा दिन जबरदस्ती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन गलती करेन कहि थोरे बताही। देवी के आसन रहिस हे, तेल सरकार ह घुचवाए। भई, ओतका बड़ केदारनाथ हे, तेमे कहीं देवी देवता के निवास नहीं होही का? शंकर जी के आसन हे ते। अब उहाँ जगह के, सिद्ध जगह के, वो देवी के आसन ल घुचवा दी, हे नी? हाँ, कहाँ ल, कते डहर ले पानी पुराइन नी, कतको बोहाइन, कतको पता नहीं चली। केदारनाथ वाला वो सुकुरदुम हो जातो, टीवी में कई दिन ले देखिस। सब जानत हे, कते करके केदारनाथ या कते। कहीं नहीं जानन के सही ना, अचंभा सुनथे आदमी। अब वो टीवी में 17 घांव देखे हो। इसे अब बिना गलती कोनो सजा थोरे दीही भगवान ह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे हमन करम बिगड़त हे तब सजा देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे ना। हाँ, त कहीं न कहीं हमर गलती हे तब भगवान हमला दुख देथे। कई झन कथे हम भगवान के का बिगाड़ डारे हन, ओकर का बिगाड़बे, ते बिगड़ गे। अउ ते बिगड़े तेकरे सेती सजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे नी। माता पार्वती अइसे अब प्रणाम करिस गा, मैना का आगे बेटी पूजा करके, कथे हव माँ, ये ले प्रसाद, ले जा आराम करबे जा। त जवान छोकरी छोकरा के अलग से बेडरूम खोली, अरे कुरिया वो, अलग से खोली कुरिया रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा बेटी आराम करबे किहिस अउ गिस गा, खोलिस कपाट ला, टें कहि गिस। लकड़ी वाला कपाट, उसने बाजथे, टें कथे अइसे। लकड़ी वाला। अउ टीपा वाला तीन किसम के, ची, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन ददा, वह देवभोग डहर गे रहन कीर्तन, रात के कीर्तन होइस, बिहनिया एक झन चाहा ल पिये ल बलइस। चल महाराज, हमरो घर चाहा पीहू कथे, चल भाई, गेन। अउ गेन त एमन खुसर गे, मैं गेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे गा। आ ना महाराज कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त वो टीपा में लिख दे रहय वो घर वाला पालिश में, का लिखे हे, मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर ची पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा हे। अउ सही में खुसरे बर पेलेंव, पहिली पेलेंव ते ची करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ देंव भड़ांग। ए ददा रे, मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बाजथे कहे। अउ लकड़ी वाला एके घांव में टें कथे अइसे लकड़ी वाला। हे नी, अभी आपो मन देख आहो नी अपन अपन घर के कपाट ला। कइसे वो? धुन उघरा कर दे। मोर रात ले सुतरे बर हे कुकुर कहिके। नहीं भाई, देख आहे। अउ पेलबे त उसने बाजथे, टें कथे। लकड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया के बात बताए लग गे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? कथे सप्त ऋषि मन ला भेजो, सियान मन ला बहू बेटी दे तय करे बर भेजो। त गा, अजी संत दरस जिमि पातक टरई राम हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई राम हो सिया रामा। सरदा तप निसि सति अपहरही राम हो सिया रामा। सरदा तप निसि सति अपहरही राम हो सिया रामा। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सप्त ऋषि मन ला भेजे लगे, सियान मन ला। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान ला भेजो, वो हर चीज ला परखथे सियान मन। हे नी, हमर बेटा सन में फब जाए, घर के काम बुता ल झेल डारे, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, त इसने बहू ल मांगही सियान मन। त सियान मन पसंद करथे तेला आजकल टूरा मन पसंद नहीं करे। जा जी, वहां बहू देख के आए, तुम्हारे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे त टूरा टूरा जाबे तोरे लइक। पहिर ओढ़ के निकले वो छोकरी ह, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय का, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नहीं सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही त बहू ल कइसे पूजा करे बर नानबे? कइसे? सियान मन हर चीज ला परखथे। अइसे रेंगही बहू ना, त ओकर पाँव देखथे, पाँव ला, बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। पाँव ह न कोंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे। कई झन मन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही त गए। एक अंगुर रेंगही तेला मांगबे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान मन हर चीज ला परखथे। हाँ, सियान मन ला बहू बेटी देखे बर भेजो। अउ जेकर कोई नहीं रहय ना, त गाँव के ददा भैया मन साथ देथे गा। हाँ, एक झन उसने टूरा रहय, ओकर दई ददा नहीं रहय जी। सियान मन कथे, एके जस रे, हे नी? मुरहा पोटा, अरे तू जुग जोड़ी जोड़ देतेन बेटा, तोर दई ददा त मर गे। हम मन गाँव वाला मन दई ददा बन के जुग जोड़ी जोड़ देतेन जी, खातिन कमातिन। वो टूरा रहय तोतरा, तोतरा आय वो। झन गोठियाबे कहे रहय ओला, ओला लेगे। अच्छा लड़की तय होय, बातचीत चलत रहय, ये तोतरा दे ददा। त तोतरा बर कते टूरी आही? हमन नी जात रहन तोतरा बर, कैंसिल हो जाय। 1 साल, 2 साल थोरे जी, 4 साल हो गे, लड़की च नी मिले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नी मिलत लड़की ददा, सियान मन ल कथे, "अई नी, ये गाँव तऊ चलो गा।" कथे, "नी जान, हमर जबान ल काटत।" अउ शादी होतिस तहन तोतरात रहिते, पहिली तोतरा देथस। वो टूरा कहाथे, "ए धावव तलो बबा," कहाथे तोतरा, "ए दानी नी दोथियाव किहिस वो, ये आखिरी बार। अब ये दारी कहीं कैंसिल होइस, त जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। नी तो थी आप कहाथों गा किहिस ओ तोतरा। अब गिन एक जगह, अब गिन तब मोट डांट लड़की जी। हाँ, दम्मा दम्मा सही पानी दिस। हाँ, पाँव परिस, लड़की ल देखिन खुश होगे। सियान मन, जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अब मोर बेटी ल मांगही कहिके, हाँ, वो लड़की के ददा ह, एक कांवरा खा लेते बबा किहिस। उसने किहिस तहां सियान मन कथे ठसही तइसे लागत हे। वो टूरा ल कहत, मत तोतराबे, तोतरा गतार के। बने बने इहां बातचीत ह चलत हे। त ये चुपे चुप कहा डोकरा मन ला, नी तो थी आप कहाथों गा कही। वो तोतरा, झन गोठियाबे। हव किहिस, अब बइठे, अब भात पोरसे लइस ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो। लड़की देखे ला आहे त पूरा व्यवस्था नी करे हे वो। पूरा व्यवस्था हे। एक धार छोकरा, एक धार डोकरा मन। त डोकरा खवाइल कबे अउ छोकरा के। डोकरा मन थथेलत हे, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ झेलिस, भात सिरा गे तब पोरसना धर के निकलिस। पोरसे बर ओकरे डहार, टूरा डहार, ओला झन गोठियाबे केहे रहय गा। अब पोरसना धर के निकलिस हे, त ओ गोड़ा डहार ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट। अउ छुछू गरगर गरगर आइस, ओकर पाछू पाछू छोकरी, आगू आगू छुछू। अउ आइस अउ पतरी डहार ले नहाकत ले, ओ टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। अब कमीज में खुसर जाही, घुरघुरासी नी लागही। ये पोरसहूं कहि कहत हे, वो टूरा उठ गे ददा, ओला झन गोठियाबे केहे रहय जी। अब छुछू खुसर गे त कइसे नी रेंगही एती तेती, घुरघुरासी नी लागही। वो टूरा खड़े होगे, तू तू, तू तू कहिके गा। वो काला छू छू कही, वो तो तोतरा हे। तू तू, तू तू किहिस, अउ तू तू किहिस त वो भात पोरसत रहय ते छोकरी कथे, तू तू नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। वो सियान मन खात रहय तेला उलग डारिन ददा पतरी में। हमन तो टूरा चला तोतरा ए कथन यार, उही कंडीशन के ते छोकरी झलो के, वो टूरी तक तोतरी रहय, हे नी? ये तू तू, तू तू कहय, त वो कहय, तू तू नी होय, मुतवा ए, अइसे कहिके वो कहय ददा। तब दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, जय हो। रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन, अरे शंकर जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े बर चले लगे ददा हिमांचल नगरी। हे नी? अरे हिमांचल नगरी, हिमांचल नगरी, आवन लागे संतो। आवन लागे संतो। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। जय हो। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहला एला उलाव कथे। कई झन के ये चलथे ते नी चले, ये चलत हे ते, एला चुटे रबे त कइसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब तो कथा म आनंद आही। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। तुमन ला कथों, बालकनी वाली मन ला। वो चांवरा म बइठे हो, ते मन नी भजो वो। वो चांवरा ल कोड़ो तो जी जाके। ओकरे बर बइठे हो दूसरा के चांवरा में। सब भजन करो दाई हो। अरे जहां बइठे हो तिंचे ल भजन करो, हे ना? हाँ, कथा चलत हे अउ तुंहर सहयोग होही तब कथा म आनंद आथे। हमन एके झन भगवान ल पा जतेन त काबर गांव-गांव किचरतेन कथों गा? अपन खोली म बइठ के कहत रहतेन, अइसा नहीं। मिल के भगवान ल पुकारबे तब भगवान के पदार्पण होथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाए। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम बलि बलि जाएंगे। कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। हो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हो कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया देखिस हे तब स्वागत करे लगे संत मन के। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले, अरे करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ। हिमांचल देखिस, कहे लगे, "आओ, आओ महाराज, आपके चरण कमल पड़ गे, अरे हमर भवन धन्य होगे, हमन जीवन धन्य होगे।" कहे लगे, "देख राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन।" त कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ल आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के भाग में लिखाय हे। अउ साधु संत मन आए हे, कहे लगे, "शंकर जी असन मोला दमांद मिलही महाराज, इकर ले बड़े अउ पुण्य के बात का हे?" तब कइसे? कथे, "हम फलदान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहा।" राजा घर हूँ खात रहे रे, कहा तलवार, राजा घर का कमी ही गा? ऐलान होगे, "चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गाँव के मन कथे, "काकर हे?" "आई पार्वती के।" अभी ले कथे, "तोला का करना हे, दुखाई, चल, गुड़ से मतलब की।" हमर गाँव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रथे, "दे न दाई गुड़" कथे, "चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबो न" कथे। हमर गाँव में कहत हे, इहाँ हम तो झोंकाएच नहीं हे, काला जा। दिन तिथि धर दिन, अरे शनिचर के तेल एतवार के मैन, अउ सम्मार के बरात लेके आ जाओ। सावन के महीना, शंकर जी अउ पार्वती के शादी सावन में होय, तब तो सावन सम्मारी उपास रथा, महत्व हे ओकर। हाँ, छोकरा मन उपास रही त छोकरी मिलही, छोकरी मन उपास रही त छोकरा मिलही। सावन पूजा के वो मतलब हे वो। अउ जोड़ी जामन ला शंकर जी अउ पार्वती बनाथे। अउ दूसरा ठेका नहीं ले। अब ते बजरंग बली कर जाके कबे, "हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज," एक गदा दिही तो ददा नहीं बांचे। वो बाल ब्रह्मचारी तोर बर टूरी खोजे ल जाही का? राम से मिला दे कबे त मिला दिही। वो भगवान से मिलाए काम करथे। सुंदर पत्नी पाना हे त शंकर जी के आराधना करो। कइसे? मैं पहिली बताएंव कथा में, हमन ला बनाए हे कोन? लोग लइका देने वाला ब्रह्मा, धन दौलत लक्ष्मी नारायण, अउ जोड़ी जांवर बनाथे कोन? शंकर जी अउ पार्वती। शिव जी के पूजा करो, सुंदर पत्नी मिलही, हे नी? हाँ, गौरी माता के आराधना करो, सुंदर पति मिलही। अउ सीता ल मिल गे नी, सीता पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही वो। अब उदाहरण हे ददा, तुंहर गाँव चैतू पाँव परत में, ओला नी कहत। उदाहरण के बात हे, जो इच्छा करबे ते मिलथे। हाँ, अउ पहिली अब्बड़ कातिक नहाय, अब तो नी नहाय। एक महीना ल कातिक, ये शरद पुन्नी के बाद शुरू हो जाथे। एक महीना ल कातिक नहान हमन, तब ये पद ह मिले हे दाई हो, फोकट में नी मिले। तो कथा सुने ल जा, तो इसने महूँ सोचों गा, इसने अच्छा बोलथे रे, महूँ बोलतेंव कहे। वो इच्छा ल भगवान आज पूरा करे। देखो, कइसे? अरे बालपन म घलोक हमन सोचे हन, कथा सुनत सुनत ना, तब ये मुकाम में पहुंचे हन दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कल वो भूपेंद्र साहू मिले रहिसे, सम्मान, रंग सरोवर वाला मन, वो देखिस, वो कहि दिस, हे नी, आपके कथा वथा हमन सुनत हन महाराज, हमर घर लोग लइका मन, हमर बाई जी मन बिल्कुल YouTube में आपके कथा सुनथे। आप पहले एक्टर में एक्टर रहे हो, तब अतका, हे नी, आप उतरे हुए कथा में, वो जान डारिस, पहली लीला में पाठ करन। संगीत में बहरत, कवाली, छंद, दोहा, ओला गा गा के पाठ करना रहय। हाँ, एको कनी बिगड़ गे नहीं त रटा रट देतिस, पर्दा को पार रहय। हमन उसने पाठ करे हन, तब आज भगवान के, हे नी, कथा ल बोलत हन जगह जगह। आपके लइका मन ल तेका ना, रामलीला बंद होगे गांव गांव, ओकर से कतका प्रेरणा मिले। रामलीला समरे दसरहा बर मारे ल जात हे रावण, हे नी, आरती करे त आदमी भाव साफ हो जाय। है नी? हे भगवान, अइसने ते अधर्म के नाश करे हे आप, हमरो अधर्म के नाश कर दे, धर्म के स्थापना हो जाए मन में, अइसे कहिके इच्छा करे। ये लीला बंद होगे, काला इच्छा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर फलदान के तैयारी करिन सम्मार के। बरात लेके आ जाहू महाराज, सावन महीना, सावन सम्मारी उपासना रथन, शंकर जी अउ पार्वती के बिहाव, अउ शिवरात्रि में सती अउ शिव जी के बिहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन वापस होए लग गे, माता के सुंदरता ल देख के, अति सुंदरी जी माता जगदम्बा, जहाँ अवतरी सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। अरे माता जी ह जनम ले हे, ओकर सुंदरता ल का कबे ददा, अति सुंदरी। हाँ, वो सुंदरता के बखान करत साधु मन आत हे, सप्त ऋषि मन। हाँ, आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। हमन शहर बाहर जाथन त देखथन, हाँ, ते जान अभी बालोद में, हम मोट मोट घूमत होही। खाना खा लिए, आधा रात ले नहीं खाही, दू खाही, देखत रही। हौ, वहाँ बड़ बड़, वो चौखट में सटक जाही, भगवान कसम बता। त तो शहर मन में वहाँ गेट लगा रथे बड़े बड़े, हाँ, पड़गड़ बरोबर खुसर, है नी, वो चौखट वाला में नहीं जमे उकर हा। त गा, वो तो अब्बड़ मनसे असन थोरे जी, अतक बड़ बड़। वो मन रात भर जागत रथे, मन कहाँ गा? आन शहर वाले कीर्तन, रायपुर, बिलासपुर डहर ले आन त। इमन कइसे रात भर जागथे का महाराज? मैं कथों, इमन घुघुआ जनम धरत हे। मनसे होतिन ते सुततिन, इमन दिन भर सुतथे, रात भर जागथे, त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी चला देतेव का उला, तहन फेर बंद कर देतेव। अउ पसीना के थिरात ले। हव, मैं अब्बड़ गरमाहा हूँ। अइसे ठंडा लागत रही तभो गरम थे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, पसीना थिरही तहन फेर बंद कर देबे, हैं? सुंदर सियान मन वापस आए लगे कैलाश पर्वत गा। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे संत। आवन लागे संतो। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ऐ मेरे मन कर ले भजन, ऐ मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, ये चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी, ये चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके संत महात्मा मन कहे लगे, महाराज, हमन फल दान करे हन तब आए हन। शनिचर के तेल, इतवार के मैन, अउ सम्मार के बरात जाना हे सावन के महीना में। हाँ, अउ अति सुंदरी माता जी, मेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ, आजकल कहाँ पाबे, वो डोकरी मन मेकअप करे रथे, मरे के लइक हो गे तेमा। यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देला। ई फभी ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बिंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले मुड़ देथे एला। अउ मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ एब्रो मिलथे, एब्रो। सिहई, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगइत रंगइत जिन जुड़ाय, हद्दे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहान वो निकलथे। ओला लगा के जात, दूसरे ल कहि देथों, "घू देव रे, रंगचंडी दई आत हे।" मैं नइ कहत गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे। वो फेयर एंड लवली बने हे, ते चुप रहे बर बने हे। लेकिन फब जाय, दूसरा के मन भा जाय, तेकर नाम मेकअप। कइसे? झझक जाही ते मेकअप हे। अब बिरबिटा कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नइ दिखही। वो मेकअप हे, वो ह का? कइसे? दूसरा के मन भा जाय, फब जाय, तेकर नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल बताय लग गे, अति सुंदर हे महाराज, वो तो आदि शक्ति हे। शिव जी कथे, देख भइया, अब तुमन फलदान करके आगे हो जी, खर्चा ल तुमन उठाहू, कइसे करहू शादी, तेल तुमन जानो। देवता मन कथे, देखो जी गन मन, शिव गन मन मड़वा ल डारे रहव, हमन काली आबो, सब खर्चा ल हमन उठाबो। कथे, ले ठीक हे भाई। अउ थुनिहा गड़ई मड़वा ल डार दिन, अंधियार होते, हे नी, रात के अंधियार। चमक ले कोन इसने हलोजन लेगही? कथे, ट्रांसफार्मर चघही कथों कैलाश में। लाइन वाइन तो नइ हे ददा, कइसे करन यार, अंधियार होगे। एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव किस। तब बड़े बड़े मनिहार सांप मन ल बला के तुंहर मनी ल उगलो, त अतका कन मनिहार सांप ददा, मनी ल उगलिन नहीं, त अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपाथे आदमी। जादा अंजोर होथे तहू बेकार, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, ओती ल पिकअप जाथे, ये कथे, अउ का हे? नी दिखिस कथे बहिनी कथे। अब पिकअप के लाइट में हाईवा वाला चकमका गे, हाईवा के लाइट में पिकअप वाला चकमका गे। अंजोर में ठेंसा गे नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब भाई ये नेत्र के क्षमता से बाहर ज्यादा लाइट देबे, त वो तो कमजोर पड़बे करही आँख। प्रेम से बोल शीतला मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मनिहार सांप मन मनी ल उलग दिन ददा। हाँ, भगवान के चरण कमल में कुमारी मेघा साहू के परिवार के ओर से भुरका भाट अर्जुंदा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। मनी के अंजोर में अतका अंजोर होगे ना, त गन मन अपने अपन झपाय लग गे। देख न यार, कत नी दिखत हे ते। ये जादा अंजोर होगे, तब कइसे करो? एक ठन मनिहार सांप मनी ल उलगहू ना, त एक ठन लीलो, वो उलगही त वो लीलही, वो उलगही त वो लीलही, अइसने करो। तब फेर बग ले अंजोर हो गय, उगले ते, अब जे लीले चम ले बुझाय, फेर रग ले अंजोर, फेर बुझाय, रग बग, रग बग होत हे, हे नी? उला देख के झालर बने, ओकर बबा ल झालर ल बांधथिन। वो शंकर जी के देन हे झालर, ओकर शादी म मनी के झालर लगे रहिस। मनिहार सांप मन के मनी के झालर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहानिया तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची जी, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव। हे नी? कोन गांव हे? हाँ, कोड़ेवा में जाव किस। कोड़ेवा में तुंहर गांव में नी बाजा हवे? कइसने वाला हे? लड़ंग जजरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाजही हो। बाजत के नाव बैंड हे ते सोज बाजही जी। हव, नी कतको बड़ बैंड पार्टी वाला, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जजरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, ये देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती, ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, पर्रा सा नइ रथे जी डफड़ा, वो डफड़ा लफड़ा कराथे। अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी गई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब बे दिही, तब बे खाहूं, जब बे दिही। वो कहाथे डफड़िया कइसे? जब बे दिही, तब बे खाहूं। उसने चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत थे, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजय दई हो, अतकी बड़ कनिहा, यहाँ बा निसान ल बांध देबे वो, वो रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के, 10 किलो के मेलथल झुला हे, कहाँ भागी वो? अई नी? वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं आन।" त वो निसान का कहाथे? "गोंद गोंद के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंद गोंद के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उधर जही ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिराही गा, पिराथे। वो निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निसान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करात।" अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा हे, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगाही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगाही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बल। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दी, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अब बड़ विचित्र बाजा हे वो ह जी। सब बाजा वाला मन सोत देखथे, मोहरी वाला सोत देखथे, डफड़ा वाला सोत देखथे, निसान वाला सोत देखथे, तो कोन जनी वो दमऊ वाला ल काय बाय छिये रथे ते। ऊपर घनी होत रही तइसे बजात बजात परवा परवा ल देखथे अइसे। त कइसे मखना चोराय बर आय हे, सजरहा ते हे। सोझ नी देखस रद्दा ला। अइसे अतका ल सुन डारिस ए गोला गा। ये दे, ते गोला सियन हे। ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" त गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर।" ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी लानिन गा शंकर जी चढ़ाय बर। शंकर जी कथे, "ए काय तेल हरदी, ये चिटिहा मिटिहा ल नी चुपरों मैं।" अ त ये त नेंगहा हे ना, हाँ, हाथ में चुपरा दो, खतम करो। अई त रात भर चुपराथे, कथे त भभूत ल लानो। मैं रात भर वो चिटिहा ल नी चुपरत रहंव। तुंहर नेंगहा होगे नहीं भई। हाँ, हाँ, त फेर भभूत ल चुपरा। त चूल्हा उल्हा के राख नी पुरे, एको किलो राख पुरही। एक काम करो, कइसे मसान गड्ढा ले चिता के राख ल लानो जाव। वो अब्बड़ अकन राख रथे, मइनसे लेसथे ते। अतका दयालु भोलेनाथ गा, अरे जियत जियत नी तरे ना, त ते मर जाबे, त तोर चिता के राख ल चुपर के तार दी। ते भुंजाय ते राख ल चुपर के तार दी। अउ भगवान के अंग में, अई नी तोर शरीर लेसाय ते लगही तब बांचबे। तरबे नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अतक पन दयालु। लानिन ओ भभूति ला, हे नी, अउ ओकरे, ओ चिता के राख के तेल हरदी चढ़ाथे ददा, शंकर जी महाराज ला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल अइसे चढ़ात, अइसे तेल हरदी अइसे चढ़ाथो नी, माता मन अछरा दे, धरम अछरा, अइसे मान ले दूल्हा ए। ए हा, आओ, आओ, हाँसबे मत, अभी पइसा धरही तोला। अइसे, अइसे करथे नी, मुड़ी मो, मोर थोरे बने वो दाढ़ी में छवाला। अइसे मढ़ाथो नी, धरम अछरा कथे, धुन अइसे पाखम देथे। नहीं भाई, मुड़ीच में एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छे तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में, मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। ए हे हे, धधु। का? मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं। हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में, या। तब भी हम गिरत हे त नी बनत हे। अइसे अंते तंते गाय के नी होय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, वो लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे त तोर मुंह ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे। त आजकल मरनी हरनी नी छोड़े अजरहा म, काकरो दई ददा मरे हे लोट मंद पिए, अउ पी डारे त चुपे नी रतिस गा। कइसे? त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आए गाँव को, पहिली ओला पाट रे, तब ओला पाटबो कहे गला। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नशा से मुक्ति पाना है, तब बुरी आदत सुधार के रखना है। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, हरि बोल। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। बुरी आदत, अरे सुधार के रखो, तब जीवन में आनंद है। चलो, चलो, जल्दी नवहा खोरा, बरात जाना है। नवहाइन खोरइन अउ पर्रा म बइठार दिन, चद्दर ल तोप दिन, शंकर जी ल गा। आवनिया नचाबो, ऊं, ऊं, कथे तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे तेला। 10-15 झन आके झुलना झुलात हे शंकर जी महाराज। तोला झुलना झूलेला, तोला झुलना झूलेला, नइ आवे नी, धीरे धीरे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। अइसे, अइसे करके, अइसे उठाथे नी पर्रा ला, लेग बाबू कोचक दे कहे। अइसे लौठी धराए रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये नेंगहा ल सब भुलात जात। तेकर सेती मैं कथा म सब जोड़त रथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी तैयार करो, बरात जाना है। अइसे कही तब तो बराती तैयारी होए लगे गा, दूल्हा ल सजई, है नी? जटा मौर, अही मौर संवारा। बगम्बर पहिरे हे, ओमे सांप के करधान, हंसोड़िया सांप ल लपेट दिस, मुरकेट दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, भसकही सोच ले रखिस ओला। वो सांप के बेल्ट बने, है नी, गोड़ में सांप, है नी, हाथ मन में, भुजा मन में सर्प हे, गला म सांप हे, है नी, ऊपर में जटा म गंगा अउ दूज के चंदा, त्रिपुंड चंदा लगे हे, अउ भभूत रबे हे, डमरू त्रिशूल धर के खड़े होगे ददा, अउ मौर बांधे हे का के, अरे सांप के मौर, सांप के, अइसे। ये दे, पानी वानी पिए बर टारबे नहीं ताई, अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। एक ठन अंधरा सांप होथे, अब्बड़ चमकथे वो सांप। अंधरा सांप, है नी? हाँ, सोन चांदी बरोबर चमकथे वो। अइसे ओला रो दे रहेगा, अइसे करे झलमल ले टारथे, अइसे तब देखथे दूल्हा ला, उ तो देखना, उ तो पानी पियत हे। अब के दूल्हा मन ला कुकुर नहीं पूछे। काबर वो तो दूल्हा असन नहीं रहा, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसड़ा लगा दिस अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में, यहाँ दे में, त कइसे मौर सौंपबे कथों गा, अइसे बंधा रही सौंपत बनी, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा, अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म ओड़ा दे हे, काला नहीं जान। वो जब ले टीवी आए हे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम। तुमन ला नहीं कहा दाई हो, हमर गांव के डोकरी मन ला कहा, तुमन मोला गुर्री गुर्री मत देखो। जब ले टीवी आए हे, सब डोकरी बिगड़ गे। अब जब ले मोबाइल आए हे, बहू बेटी बिगड़त हे। हाँ, हम दुनिया घूमत हन तब देखथन, वो डोकरी मन टीवी म ओड़ा दे रथे भाई। डोकरा बबा कहाथे, "चल ना वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे, काय हा, साथिया साथ निभाना," कथे। हा तोर दुखही, वो टीवी निभाही, धुन वो डोकरा निभाही, कथे। हाँ, उसने ले एको हफ्ता खाए ला नहीं देबे तो डोकरा काला निभाही। अउ जब ले मोबाइल आए, बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" एती ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घरवाली। अइसे मैं नइ कहत गा, टीवी मत देखो, मोबाइल उपयोग मत करो। अरे समय में सब ला करे के, हाँ? मोबाइल के सेती एक ठन हाथी चीर दिस हमर डहर। तब पेपर वेपर में पढ़े हो, न्यूज में घलो कइसे हाथी अभी तहलका मचा नइ दे हे गा। हव, हमर डहर जंगल राज। हाथी आइस, दू झन टूरा खोटला रुख गिरे रहय ते में बइठे हे, अउ अइसे अइसे करत हे। झुलझुलहा के बेरा हाथी आइस, एक झन देखिस ते भाग गे, अब एक झन अइसने करतेच हे। त वो मोबाइल के, हे नी, हाँ, वो लेंस ह नेत्र ल खराब करथे, अतका पावर हे ओमे। जादा टीवी के नजदीक नइ देखो कहि कथे नी, धुरिया में बइठ के देखना चाहिए, एकदम अइसे कर रथे, हे नी, जादा कंप्यूटर वाला मन अइसे अइसे, वो जल्दी चश्मा लगथे ओमन। हाँ, कारण का, उम्र में लगत हे, बात अलग हे। अभी लइका उपज के खड़े होथे, हैं? 10वीं 12वीं नइ पढ़े हे तेकर आँख खराब होही, काबर होथे? वो नीचा बइठे रथे, तेकर से खिंचथे वो, रोशनी खतम हो जाथे। ये बात, मोबाइल ले घलोक दिन भर अइसे अइसे करे के नइ होय। कोन जनी काय काय आथे ते सब ल अइसने अइसने करत रथे भई। हमर मन के तो कहीं के नइ आय ददा। आही तो भजन कीर्तन आथे, फेर उंकर मन में अइसे करे वाला ह काबर आथे ते। हमन आथे ते मन ल सब हमन डाउनलोड करके राखे रथन ओला, सुनबो कहिके। अउ उंकर में काय वाला आथे, बेकार वाला, ते अइसे अइसे करथे कथों गा। फेंके के चीज ला काबर मंगाथस ते? पइसा के चीज हे वो, पइसा म आथे वो, फालतू म थोरे आथे। ब्लेंड डलवाबे त तही, तोर पइसा हे, तेला अइसे करत। काबर? ओकर ददा कमात हे, अपन थोरे कमाए हे, दोकहा। ओकर कीमत नइ समझत हे, अइसे अइसे करत हे। ये सब बात। वो मोबाइल अइसे करत रहिस गा। एक झन टूरा देखिस हाथी ल ते भाग गे। हाथी आके आगू म खड़े हो गे। ये टूरा अइसे करत रहिस हे। अइसे देखिस, तभो नइ दिखिस। वो तो मोबाइल में आँखी चौंधिया गे, अउ वो डहर देखिस ते नइ देखे सकिस। हाथी घुसिया गे, अरे, अतका बड़ मैं जानवर हों, बड़े-बड़े मोला देख के भागथे, ये रेमटा असन टूरा मोला देखही तब ले मोबाइल अइसे करथे, तुही ल अइसे कर दूहूं किहिस वो। चीर दिस दू फांकी, त गा, वो अइसे अइसे करत रहिस ते वो उही दू फांकी होगे। जरासंध सही, भीम ह नइ चीर दिस, जरासंध ल एती तेती फेंक दे के हे सही। कइसे हे कथों? दिन भर अइसे मोबाइल में समय बिताए के नइ होय। हाँ, मोबाइल में अतका बिजी रथे भाई। हाँ, वो सिग्नल विग्नल में घलो कइसे चपके रथे मोटरसाइकिल वाला। हाँ, हाँ, मैं आ रहा हूँ, हाँ, तो सिग्नल में फंसा हूँ ना, अइसे कहात। अब एती बर गे, आज तो एक ठन गाड़ी रोकिन हे धमतरी में, वो सिग्नल हा बंद हो गे हे, तब ले वो पेलात रहय, रोक किहिन, साइड में लगा। हाँ, 1-2 हजार ओकर बबा नइ बाँचे। वो लाइट ला नइ देखिस तेकर सेती। हाँ, हमन भागेन। हाँ, ते जान सुन के बीच में खड़े करे, तेल मार। ये दे, उला तो मन देखत रथे, गलती करे तो फेर भसकी तोर जेब ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो सांप के मउर हे अइसे, हाँ, आइन देवता मन गा, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अब सब देवता मन 16 सिंगार करके आइन, आके देखथे ते दूल्हा तो भूतहा बरोबर दिखत ददा। राख ल चुपरही ते बने दिखही वो। अब एक घांव चुपरतिस ते बात अलग, वो तो रात भर बुके हे। अउ रात भर बुके हे त जइसे नहीं तइसे छीते हे आदमी। हरदी मरदी जेला पाथे तेला चुपराथे नहीं। तब हरदी खेलना हे कहिके राख ला खेले। शंकर जी के जटा मटा सब पंर्रा, राखेच राख। तब हरदी चुपरे हे त कइसे पिंवरा पिंवरा दिखतिस, हरदी चुपरतिस त। वो राख ल चुपरे हे त भकुर्रा दिखत हे। देवता मन कतिया, ये तो जकहा बरोबर दिखत भइया, का बरात जाबो ते। अउ हमन बराती जाबो कहिके 16 सिंगार करके आए। विष्णु जी हाँसे लग गे, देखो रे भइया, तुमन अलग रहव, अच्छा अच्छा पहिरे हो तेमन, वो जकहा सन मत रहा। अइसे कहि दिस, वो शब्द ल सुन डारिस शंकर जी हा। शंकर जी कथे, हव भइया, हमन जकहा भूत आन जी, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। ले हमन लइक ल हम बलाबो कहिके वो भृंगी नाम के बाजा बजाए लग गे। अउ जइसे भृंगी नाम के बाजा बजाइस हे, जतका भूत परेत हे ते सब आए लग गे ददा। मसान गड्ढा ले भूत परेत मन अपने बाजा धरे, मइनसे खोपड़ी तबला काठा, टणनिंग, टणनिंग कहि बजात हे ओला। फूट जाही त ना ले भाड़ा। माड़ी के, कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, हे नी? हाड़ा बाजे चाहे झन बाजे ठेसो वाला। अउ हाथ के हाड़ा के लंबा लंबा हाड़ा, चिकारा, चेंको रेंको, अइसे। जतका भूत परेत हे ना, सब शंकर जी के बराती आए बर तैयार होए लग गे। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, जय हो। राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। सुंदर बराती पहुंचे लगे। अब ओती माता पार्वती नौहा खुराक तैयार करत हे गा, सब दुल्हिन देखे ला आथे। आशीर्वाद दे, जेला पाए तेला पाँव परत हे। कोन हा? माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे जैसे दई बाप तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे खइलपा। अरे दई ददा मन बने नइ हे, त लइका कैसे बने बनही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता ल पहिली बने लाग, तब हमन लइका बने बने। हमन सोचथन, हमर लइका अच्छा बन जाए, भाई, हमीच मन बने नइ आन, त लइका बने हो सकथे का? कैसे कथे? कोनो लइका अच्छा काम करथे, तेल देखथे कई झन। अरे काकर लइका ए बहिनी, वो लइका सेवत में लगे रथे या, अई फलानी फलाना के नइ होथे, अई ओकरे बहिनी, जेकर दई ददा अच्छा, तेकर लइका अच्छा। अउ एको झन नाली मंद पी के परे हे त काकर टूरा रे, कथों, ओकर ददा त जरहा हे दोकहा, रात दिन पिए तेकर लइका नी पीही। त पहिली गुरु, लइका मन के पहिली गुरु कोन हे? माता। दूसरा गुरु पिता, अउ तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, काला अनार के आ कही वो। सरी लइका मन भुला गे पढ़ई ला। पहिली गुरु माता, माता मन लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। कैसे? एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, अरे ग्राम संगठन, मुड़ी तक ल नी डोला। जुड़ जान बहिनी, 2 लाख पैसा निकलथे, हव जुड़ जाव, वो ददा छूटही वाला। वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ल कल्लई हो गे, भगवान कसम का। लेन वो चाय बना दे कर, वो मीटिंग हे ते ह, मैं ह अध्यक्ष हूँ ते ह। ते चाहा ल बना, पी अउ मर, घर में रहे रह। वो चाहा वाहा नी बना, बनिहार नी मिले जी। चल न बहिनी, आजेच भरे रे धान लुवा में, वो गुंडर दई जात हूँ बहिनी, पैसा निकाले, मैं अध्यक्ष हूँ ते। वो अनार के आल नी जाने, तैसे मेकअप करही, तो शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत हूँ। हव, ले त बहिनी, बेडराल भर दे कबा, मैं चपरासी ल भरवाथों बहिनी, अउ ओकर मेकअप ल देखबे त, वो कैशियर फेल हे। हमर गांव डहर भाई, इहाँ सब पढ़े लिखे हे, है नी? ता वो जब ले समूह जुड़े हे, सजा हो गे। एक झन उसने माता रहय गा, वो समूह में जुड़े रहय, ओकर नान चल लइका, नान चल लइका, अउ वहू ले गिस मीटिंग में। अउ जैसे रजिस्टर जमा करत हे, वो लइका कहे लग गे गा, "ये मम्मी," कथे, "का रे?" "इक्की," ऐसे किहिस गा, नान चल लइका हे। "ले चल बेटा," कह के ले गिस ओला। इक्की करिस तहन आइस, फेर दू झन के जमा करे हे, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा, "ये मम्मी," कथे, "का हे?" "इक्की।" फेर ले गिस, चल। फेर आइस, दुए झन के जमा करिस, फेर किहिस गा वो लइका, "ये मम्मी," कथे, "कैसे?" "इक्की।" फेर लेगिस, समूह वाली मन घुसिया गे, ये का लाने हो इहाँ अपन लइका ला, इकी चिकी कथे, हमर मीटिंग भी बलाथे। उसने किहिस ददा, गाँव के मन उसने किहिस त लइका ल कनौट नी लागिस गा, ओकर माता ला। घर में आइस तहन कहे लगे, ए बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागही त इक्की जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? कथे, गाना गाहूं कहि कबे। अइसे किहिस ओ। लइका ल सिखोथे, इक्की लागही त इक्की जाहूं कहि झन कबे, त कइसे? गाना गाहूं कहि कहूं कबे बेटा, तहन में जानदार। अइसे किहिस, लइका के आदत पर गे गा। हाँ, बिहान दिन फेर मीटिंग गिस। अउ मीटिंग गिस त लइका कहे लग गे, ये मम्मी, कथे, काय? गाना गाबो। सिखी, अउ गाना गाबो न किहिस तहन ओला लेगिस ओकर महतारी, ओ समूह वाली मन कथे, "आई का नी गातिस हे, हमन सुनतेन।" वो का गाना हे तेल ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो न कहाय। अब तीजा गिस, अरे तीजा वो, मुड़ी तक ल नी डोलाव, लुगरा ल कइसे रपोट के नाने। अब लइका ल झलोक धर के गिस तीजा, अब तीजा गिस त ओकर नाना ल देखिस, नाना जी कथे, आ भइया आ। नाती नतरा ल सब प्रेम करथे। कइसे? नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश होगे। रात होइस तहन कथे ओकर नाना ल, ये नाना, कथे, काय बेटा? मैं तोर संग सुतहूं भई। कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे, ओ गाना गवइया लइका ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन उठ गे ददा ओ टूरा हा, ये नाना, ये नाना। कथे, काय रे? गाना गाबो। ओकर नाना कथे, आधा रात के गाना गाबे दोकहा, चल सुत। सब सुते परे हे, ओ का जाने का गाना हे तेला। चपक के फेर सुता दिस गा, इक्की लागही ते सुतही ओ। खुसुर मुसुर करिस लइका, फेर उठ गे। अइ नी, फेर उठाइस ओकर नाना ला, ये नाना, ये नाना। अरे, काय रे? गाना गाबो। तब बिहनिया नी गाबे बेटा? बिहनिया गाबे त मैं पीला घर भर के सुनबो। अबड़ जोर से गवासी लागत हे अउ। अइसे कहे गा लइका। बिहनिया गाबे, चल सुत। फेर चपक के सुता दिस ददा। कुनुन काना लागत हे सुतही जी। इक्की लागत हे। एक्के कनी खुसुर मुसुर करिस, लइका नी सकिस गा, फेर उठ गे। फेर उठाइस ओकर नाना ला, ये नाना, ये नाना। कथे डोकरा असकटा गे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे दोकहा। रटपटाक उठिस डोकरा, आँखी मुंदा हे डोकरा के। काय रे? गाना गाबो। ये काय आदत पर गे तोर आधा रात के गाना गाय के रे? अभीच गाबे रे? हव। इच कर गाबे रे? हव। बिहनिया नी गाबे रे? अबड़ जोर से गवासी लागत हे अउ। इच कर गाबे रे? हव। अभीच गाबे रे? हव। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। डोकरा आँखी ल मुंदे रहय ददा। वो शुरू कर दिस ओ। ये का हे? कथे, तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी हा। उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। अउ नाना हे त सही के दूसरा सही जी। त गा, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, हरि बोल। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। ए बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे जइसे दाई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसने तइसने खइरपा। अरे दाई ददा बने तेकर लइका बने। हिमांचल अउ मैना अच्छा रही ना, त माता पार्वती का आचरण अच्छा हे। सुंदर बराती जइसे पहुंचिस हे, हाँ, त तैयार हो कहाँ हे? हमरे त मन के जोड़ी जांवर थोरे वो, हर जीव जोड़ी जांवर बना हे भगवान, सबके जोड़ी, बोकरा के बोकरी जोड़ी नहीं, कुकरा के कुकरी, कुकुर के कुतरी, अब्बड़ कन ल बतात हँव, अब्बड़ कन योनि। मैं तीने ठन ल बतात हँव। मेचका मन के शादी होइस अभी, ये दे पानी गिरिस ते में, गणेश पक्ष में, वो 2 साल ले उंकरो लॉकडाउन रहिस। मइनसे मन बिहाव नइ करे, बेंगवा काला बिहाव करे। रच रच पानी गिरत हे, आधा रात के बरात जाथे, वो मेचका मन, समझत हो नहीं? अरे मेढक वो, तरिया म बोजाय रथे ते, अभी लद्दी म बोजई म करिया गे हो। असार सावन में रच रच पानी गिरही नी, हरदी पानी चघे रथे, पहिली पानी गिरथे ता, पिंवरा पिंवरा दिखथे, शादी होथे ओकर। तब आधा रात के बरात जाथे, हम सुने हन तेला बतात हन, तहूं मन सुनहू। एक ठन चपरासी बेंगवा रही ते कइसे कही, चलो बरात, चलो बरात, अइसे कथे चपरासी बेंगवा। त एक ठन बेंगवा कइसे कही, कोन कोन जही, कोन कोन जही, अइसे कही। त नान नान पीला रथे ते मन कथे, ते में, ते में। ओ मन कहत रथे, पीला बेंगवा मन, ते में, ते में, ओ कहत हे। अब ते में कथे त एक झन कथे, का में जाबो, का में जाबो? अरे बरात जाय बर गांव भर ल नेवताथा, त का में जाबो कहत हे ओ। का में जाबो? त एक झन टोटोरी रथे ते कथे, टेम्पो, टेम्पो कहिके कथे, अरे टेम्पो में बरात जाएंगे। अउ टेम्पो कथे त भिंदोल बेंगवा घुसिया जथे ददा, पड़गड़ में रथे ओ, अरे टेम्पो ल कैंसिल कर बेटा, हमर अब्बड़ कन सगा हे, पलटी हो जाही टेम्पो। त का में जाबो राजा बबा कथे, त ओ कथे का, मेटाडोर, मेटाडोर कहिके कथे, अरे मेटाडोर में बरात जाएंगे कहे। अब मेटाडोर कथे तब एक झन अउ रही ते कही, का व्यवस्था हे? अरे बरात जाबो त का व्यवस्था करबे कहत हे। का व्यवस्था हे? एक झन टोटोरी रथे ते कथे, सिगरेट, सिगरेट, उहाँ जाबो सिगरेट पीबो भइया कहे। हव, मइनसे मन के सुन के वहू मन सीख गे। सिगरेट, सिगरेट, अइसे कथे। अउ सिगरेट कथे तब भिंदोल बेंगवा निकलथे। पड़गड़ में रथे गोटारन असन आँखी, पिंवरा पिंवरा डहनी, ओ कथे, एती चिल्लाथे, सिगरेट, सिगरेट। तब सियान रथे ते बेंगवा चिल्लाथे आखिरी में। ए, ए, कही नहीं, सब चुप हो जाथे। ये बबा, सियान चिल्लात हे कहे। ओ बेंगवा मन में समझदारी हे, लेकिन मइनसे में नहीं आजकाल। हव। कई झन दाई मन कहत रथे, हमर लइका कहींच ल नहीं जाने बहिनी, उहाँ बरात गिस तिहाँ ठेंस डारिन कथे या। उहाँ चाटे सही करही त मार नहीं खाही त काला खाही। गांव सिधवा हे, आन गांव तो इतरा हे ओ। गांव ठूठी बीड़ी नहीं पिए, अउ उहाँ जही तिहाँ, ए, फेलेक देना तो कही। नानमुन पावर हे, अउ सोज नहीं पिए, उहाँ टेड़गा पीथे अइसे। अउ फेलेक पिए ते तो ओतका पावर, अउ अंते तंते लऊ रुको ही ता। तहन ठेंसथे, मारथे, तहन भागथे। हमर गांव आबे चौथिया, ओ नी जाय, मारथे ते चौथिया। ओ तो मारेच बर जनम धरे हे, काला चौथिया जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उला दाई मन कहत हे, हमर लइका कहींच ल नी जाने बहिनी, गांव सिधवा हे। आन गांव जाके बउरही त मार नी खाही। फोकटे फोकट कोनो कइसे मार दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। शंकर जी के बराती जइसे पहुंचिस हे, गांव के मन देखे ल पहुंचे लग गे ददा। सुन तो परोसिन तोला बताऊं, मैं हा एक ठन बात, ये दे बाजा दीदी बाजत हावे, आगे होई बरात। ये दे बाजा दीदी बाजत हावे, आगे होई बरात। बाजा बाजे दमऊ नइ हे वो, दमऊ नइ हे। तोर घर के मुहाटी समऊ नइ हे, तोला का भई? बाजा बाजे दमऊ नइ हे हो, दमऊ नइ हे। तोर घर के मुहाटी समऊ नइ हे, तोला का भई गे? सुंदर बरात चले लगे। अब जे देखे देवता मन ल ते खुश हो जाएगा। आघू म देवता मन, अब ओ पार नादिया बइला म बइठे शंकर जी, ओ पार भूत परेत हे। जइसे देखे पल्ला भागे ददा, भ्लांग ले कपाट ल दे, घर के मन कहे, दिन मान कपाट देबे कथे, दे जियत रहिथे बरात ल परघही। ओ आखिरी गोठ हे ओ। जे जियत रहिथे बरात ल परघही किहिस गा। कइसे गोठियाथस रे? ओमन तो वहाँ सब देवी देवता मन आहे कथे। ओ पार अलकरहा वाला हे वो। अइसे किहिस गा, घरो घर कपाट लग गे, ओ दरी बिछइया दरी नी बिछइस। कोन मरे बर दरी बिछाही? पल्ला भाग गे शंकर जी। देखे, सबके बराती आथे बने स्वागत करथे, हमला त कुकुर नी पूछत हे कहा। भूत परेत के सेती। ये बात ल नारद अउ हिमांचल जानिन, कहे लगे, हे भगवान, देख तो देव म देव महादेव आहे बराती, अउ देवता मन जम्मो बराती आहे, अउ उंकर सत्कार नी करबो, आदर सत्कार, हे नी? त फेर हिमांचल नगरी के अपमान होही, कइसे करन? सब सियान मन ल कहे लगे, देखो भइया, अरे डरे के कोई बात नहीं हे जी, वो आहे ते शंकर जी, हे नी? मंगल करने वाला हे, काकरो अमंगल करे बर नी आहे। अतिथि उंकर स्वागत करना हे। वो अलकरहा हे कथे त ओकर बर अलकरहा हे, तोर बर थोरे। हम तो देवता समझ के ओला बलाए हन बराती। शंकर जी कथे भूत मन ला, "कोनो ल डरवाथो का?" "नी डरवान गा, हमर मुँह कान उसने हे, तेला हमन का करबो?" कि भूत कोन ला कबे, जेला देख के भय हो जाए, तेकरे नाम भूत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए सुंदर जेवनासन दिन, सरबत पानी, हाँ, दिन गा देवता मन पीन तहन भूत डहर लेगिस। अब भूत परेत ला दिस त जेकर मुँह नहीं हे, तेकरे कर टेकात। ओम कामे पीही, मुँहच नहीं हे ते पीही, त अब्बड़ कन मुँह रहे ते कथे, "एती नी लानस, मुँह नहीं हे तेमे टेकात हस।" दू ठन गिलास ल धर डारिस, त एक ठन ल नी पियत जी, कथे, "एकर बांटा ल कोन पीही, हम पीबो।" ओकर मुँह नहीं हे तो नी पिए बिचारा, "हम तो पिएंगे" किहिस। वो पीस, वो पार अउ लेगिस, त हाथ नहीं हे, हाथ नहीं हे ते कामे धरही। टप ले दू झन हाथ, जादा हाथ हे ते धर डारिस। दू ठन गिलास ल धरथस, कथे, "एक ठन एकर हाथ नहीं हे, नी देखत हस, एक ठन एला पियहूँ, एक ठन ला मैं पीहूँ।" अइसे किहिस गा। एक झन के मुँह ह वो डहर रहय, हाथ ह एती रहय। त वो मुँह डहर लेगिस सरबत ल, त वो मुँह कथे, "पाछू डहर जा ना।" त पाछू डहर कइसे करबे? हाथ ह तो ओती ही दोकहा, एती लेगबे त कइसने, अइसने थोरे पीहूँ। हाथ ह धरही त ओती पीहूँ। त कइसे पीबे यार, हाथ ओती मुँह एती? अइसे धरेंगे, धर लेगेंगे, अउ का हे? अइसे धर के एती लेगबो, पीही मुँह। एक हाँसी एक मरन गा। सब भूत परेत मन ल जेवनासा करवइन। अउ पार्वती मैया, हाँ, के दूल्हा शंकर जी बन के खड़े होइस आघू में, माता मैना आरती धर के आगे। अई ते जइसे दूल्हा ल देखिस हे, थारी ल पटक दिस ओह गा। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत असन दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आ हा हा, कहिता बिसरे दुख ला जोड़ जोड़ के रोथे दाई मन। हाँ? अउ माता मन के टिपेच में रथे कते आंसू। ई ही ही कही ते पलर ले बांधा फूट जाथे। हमर छोकरा मन के सोखर्रा पर गे। हौ, हाँ, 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 कबे तभो नी निकले। एमन ल ओखी चाहिए, वहाँ तीजा जही तिहाँ रो देथे भाई। बने बने रथस रे फलानी। काला बने बने वहाँ भका भक मारथे रात दिन ते। तब वो तीजा गे हे तिंचे मारत हे। उद्दे टिपेच में रथे आंसू। कइसे? अब आंसू निकलथे ते कहाँ जाथे? कथे, तुमन ल पूछत। आँखी ले आंसू बहाथे ते हा कथे। अटकट्टा नंदिया में जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के नी जानबे त दूसरा के दुख ल कइसे जानबे? हमन ल बतात हन। एक ठन सुख के आंसू, अब एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमर ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। तब बेटी पार्वती ल पोटार के रोन लगे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे रे? ते जकहा सन दूल्हा बन के आहे, ओ नारद के हमन का बिगाड़ करे, तइसने दमान खोजे हे।" हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। बेटी, तोर भाग में का लिखा हे कहिके रोवत हे, ओतके जुवार नारद जी अउ हिमांचल आए लगे मैना, अरे जेला बेटी कहिके ते रोवत हस ना, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अरे तोर घर अवतार ले हे तेला का, वो दुनिया के महतारी हो। तोला माता बनाए तो सौभाग्य हे। अरे कन्यादान कर, अउ जेला भूतहा कहत हस नहीं, अरे उही त आदि देव, देव देव महादेव। अजर अमर पति हो। हाँ। अउ उही ल कन्यादान करे बर ते दुख मनात हस। अइसे किहिस त समझिस गा, हंसी खुशी से कन्यादान करे बर तैयार। हाँ, सुंदर शंकर जी अउ पार्वती ल बइठार दिन, हिमांचल, मैना अउ नगरी के मन सब धर्म टीका टीके लग गे। काकर? शंकर जी अउ पार्वती के धर्म टीका टीकथे। कोन तोर टीका ए नोनी, अचारो पचहर वो, अचारो पचहर, कोन तोर टीका ए धेनु गाय। रेनू गा। या ओ मोरो दाई कोन तोर चित धेनु गा। येही धरा मा ले धरा में वो। जय हो। या ओ मोरो दाई, येही धरा मा ले धरा में ना। एही धरा में ले धरा में ओ, या ओ मोरो दाई, एही धरा में ले धरा में ना। दाई तोर टीका हे नोनी, अचारो पचहर वो, अचारो पचहर, ददा तोर टीका हे धेनु गा। दाई तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर वो, ददा तोर टीका हे धेनु गा। ओ मोरो दाई, ददा तोर टीका हे धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे। अब टिकान के बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना हो गे रे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो। अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जय हो। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर विदा होय लगे। कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल दे देथे। नशा पानी भेंट नहीं किए जाए। साबुन सोडा म नहीं कोरही, कपड़ा लत्ता ल पहिरही ओढ़ही, अउ मंजन ल काबर देथे, तेला घांस अउ मर कहिके। हाँ, सुंदर विदाई में मनीष साहू तरफ से 20 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। सुंदर शंकर जी महाराज, जम्मो बराती वापस होत हे, अउ भोलेनाथ महाराज पार्वती मैया ल नादिया बइला म बइठार के वापस कैलाश चले लगे लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 माता जी की तरफ से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसकी जीवन भक्ति की जय। जय। सुंदर बराती वापस होत हे अउ पार्वती मैया ल पाछू म नांदिया म बइठारे हे, शंकर जी आघू म बइठे चले लग गे। न कन्हो जगह ओला उतारिस नहीं, न पार्वती सन गोठियाइस नहीं। पार्वती कथे, "अई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहाँ दुई दुआ, है नी, गांव भर के रहिन त भले नी गोठियाइन। अभी त हमन दोनों झन हन, गोठियातिन नी। देख, पहिली अब्बड़ मर्यादा, शंकर जी लक्ष्मी मान के लेगत हे ओला। गिरस्ती जीवन में शादी करके लानत हो नारी ल ना, हाँ, त ओकर पाँव के धुर्रा तोरे घर में झरे, तो लक्ष्मी कीमत हे। आजकल कहाँ पाबे? वो होटल देखही त ओकर बबा नी छोड़े, नवा नेवा दिन में सर्र के ब्रेक मार दी। नाश्ता करबो कथे, करबो नहीं दई, रोवाई मार।